एगो बात जाना है कि ना, का अब देश दुनिया के जितना भी बल्लेबाज हथिन ना, अच्छा, क्रीज छोड़ के आगे बढ़ बढ़ के छक्का मारे से न डराइतन। से कहे भाई, कहे कि उन्हीं के जो बाप हले ना, जे स्टंपिंग कर हलै, जब पीछे खड़ा रहा हलै, ओ धोनी का हो। हाँ, रिटायरमेंट ले लेलखिन। सुनलिए कि धोनी अंतरराष्ट्रीय क्रिकेट से संन्यास ले लेलखिन जी। अब कभी भी हमनी जो है उनका ब्लू जर्सी में दोबारा देख ना पेवे ना। कैसे देखबहू जब वो संन्यास ले लेलकै। एगो बॉलीवुड के बहुत मशहूर डायलॉग हले जी, एगो फिल्म अइले हल बाजीराव मस्तानी। ओहो हाँ, तो हले कि चीते की चाल बाज की नजर और बाजीराव की तलवार पर संदेह नहीं करते, कभी मात दे सकती है। तकरा में एगो चीज छुटल है कि चीते की चाल बाज की नजर बाजीराव की तलवार और धोनी की स्टंपिंग पे संदेह नहीं करते, कभी भी मात दे सकती है। तो बड़ा बेजोड़ से जुड़े हूँ। हाँ, एक नंबर की। और एक चीज, अच्छा, कि चीते की चाल बाज की नजर और धोनी के लिए डीआरएस पे संदेह नहीं करते, हमेशा मात देती है। मात देती है, बिल्कुल बिल्कुल। कोई भी कप्तान जैसे मिला धोनी तरह ले डीआरएस लेवल करा ना जी, अगर उठा दिया तो समझो कि जीत रहे हो। धोनी डीआरएस ले लिया तो धोनी डीआरएस का फुल फॉर्म में धोनी रिव्यू सिस्टम समझलू, अगर फुल फॉर्म में रखल कि सबके धोनी रिव्यू सिस्टम। वाह, गजब के प्रतिभा, गजब के तीक्ष्ण बुद्धि, क्या कहना है। ये सब फिर कौन चीज जाना हो, अलौकिक प्रतिभा के धनी धनी बोलते। ये सार्वकालिक और सार्वदेशिक हो गया। बिल्कुल, ये कोई एक भारत का नहीं रहा। तो ये बड़ी जो है अथी वाला, मतलब दुख वाला समाचार है फैसला उनकर। हाँ, धोनी के जब फैंस हथिन मायूस होलथिन थोड़ा। अभी तो जरी मानी बच्चा लेके कम से कम और क्रिकेट खेलते देखा हम आईपीएल में, है ना। आईपीएल में अब धोनी के दर्शन होवे के संभावना है, संभावना है। लेकिन एक बात है, धोनी जब अइले हल तो वो घड़ी एक बहुत बड़ा ऑलराउंडर के जरूरत भी हल है। अब इतना बढ़िया विकेट कीपर और इतना बढ़िया बल्लेबाज, बल्लेबाज एक कॉम्बिनेशन तो चेतन चौहान के समय से, का नाम किरण मोरे के समय से गायब है, गायब है। किरण मोरे कीपिंग करा खूब बढ़िया, हाँ, लेकिन बल्लेबाजी में गड़बड़ा जा। अच्छा, ये जब धोनी आये तो धोनी तो मैंने कहा है ना कि राता राती स्टार हो जाना। पाकिस्तान गेला के बाद बस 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 पाकिस्तान गैलन और राता राती एक बहुत बड़ा स्टार बन करके उभर करके सामने आ गया। और उसके बाद मुड़ के देखा कहाँ ना जी, नसीब वाला उतने जौन मैच खेला उसको जीतिए जाना है, जीतिए जाना। ऐसा कोई इंडिया के ट्रॉफी नहीं न रहा जो ना जीता, ना जीता। हर ट्रॉफी भारत में ला के रख दिया आईसीसी वाला। और इंडिया के हर क्षेत्र में नंबर 1 किया। टी20 के वर्ल्ड चैंपियन बनाया, सबसे पहले टी20 के वर्ल्ड चैंपियन, फिर वनडे चैंपियन, फिर टेस्ट चैंपियन। देख रहे कितना प्लानिंग से चल रहे हैं कि सबसे पहले छोटका के हल्का हल्का जो है ओरा समाप्त कर, बिल्कुल, फिर ओरा से बड़ा में घुस, फिर टेस्ट में घुस, है, और सब में नंबर 1 बना दिया हमने के। इंडिया आज गर्व करता है कि ना पहले 1983 के बाद तरस के हल भारत। हाँ, ये कि हमरो वर्ल्ड कप आवा तब कि नहीं आवात, फाइनल में दो बार गेल, हाँ, लेकिन फाइनल में हार जाए। अब रियो हमनी फाइनल में ना, हमनी सेमीफाइनल में सेमीफाइनल में हारल हो। और घड़ी धोनी बेचारा बड़ी जी जान लगा देला, कहे के कौन बात है। जब आउट होकर लौट रहा है ना, तो बेचारा जो रोया है ना, वो करेजा कलप गया था देख के। इतना मेहनत, इतना परिश्रम। अब प्रेम उसको देश से बहुत है, बहुत बहुत बड़ा देश प्रेमी आदमी। वो एक प्लेयर है ना, हाँ, जो देश के लिए खेलता है, हाँ, अपने लिए स्कोर के लिए नहीं खेलता है। वो आगे रख दे। वर्ल्ड कप में देख लियो है ना कि वर्ल्ड कप जीत लो है तो सब वर्ल्ड कप टीम ले ले हो, हाँ, दुनिया सबसे पीछे खड़ा होकर फोटो खिंचा रहा। बिल्कुल, यही लीडर के पहचान हुआ है। अहंकार नाम का तो चीजें ना ना, एकदम ना। वो खाली देश के लिए कौन बढ़िया खेल सकता है, नहीं खेल सकता है, उस पर पूरा जोर देता जी। और उनकर एगो मित्र हथिन सुरेश रैना जी, वो लाजवाब जवाब आलन त छक्का मारले बिना ना लाल ना, तो वो बेचारा ले लेलन संन्यास। कौन संन्यास ले? हां, सुरेश रैना जी भी संन्यास ले। हां, तो रैना के छक्का के भी दर्शन दुर्लभ हो जिते, दुर्लभ हो जिते। बिल्कुल, तो देखू ई तो जग के रीत है, हां, कि आवा है जा है। और बड़ी बढ़िया गाना पोस्ट केलथिन महेंद्र सिंह धोनी। अच्छा, एकरा पर हां, लाइन जरा दूसरा सुना दे उधर से के। मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी हस्ती है, पल दो पल मेरी जवानी है, मैं पल दो पल का शायर हूँ। कितना बढ़िया, जिसके हृदय में यह बात है कि वो पल दो पल का है, उसके अंदर कैसे अहंकार आएगा ना। मैं बिल्कुल, और बहुत देश के लिए खेले, बहुत बड़ा। और सबसे बड़ा चीज तो है कि जकरा शाश्वत प्रेम के अनुभूति हो जाए ना, ओकरा जो है सो कि सांसारिक वैभव कभी आकृष्ट ना कराए ना कराए। धोनी जी के बाद शुरुए से हमको लगता है ना कि आध्यात्मिक तौर पे बहुत आगे निकले हुए इंसान है। बिल्कुल बिल्कुल। न तो ऐसा क्या हुआ है कि विकेटो गिरल हो, रनो बनाना हो, तभी स्कूल। हाँ स्कूल। हाँ विरोधी टीम जो है ढेर रन ओकरा ना मारे के है, कमे रन मारे के है, विकेटो कर बचल है, तभी धोनी के देखिए ही स्कूल। हाँ कूल ही कैप्टन कूल है, और कोई फर्क ना पड़ रहा है। वो जानी थी कि जीतब तो बॉलर के कौन समय में कैसन प्रयोग करना है, कने बॉल फेंकवाना है। अरे वाह अरे वाह अरे वाह, इतना लुरगर तो भाई कोई मिला ही ना, मिलबो ना करता है। तो यही है मगहिया जवान, बिहारी जवान, हिंदुस्तानी जवान के बात है। समूचा देश विश्व पर जो है राज किया है, झंडा परचम लहरा। विश्व के क्रिकेट प्रेमी का फैन फैन थे विश्व जो है सो कि पूरा पूरा संसार था। और सबसे बड़ा चीज की सुशांत सिंह राजपूत सर भी धोनी जी के जो उतार देलथिन, मर्मस्पर्शी के जगह के छू बाप रे बाप, तो याद जीवित न है, कितना दुख के बात है, लेकिन वो अमर हो गलन। बिल्कुल। हमनी आज जा रही है सुशांत सिंह राजपूत फिल्म सिटी के उद्घाटन में, देखो सुल्तानगंज में हमनी उनकर नींव रखबो, तो हमनी के जो है आशीर्वाद देहु। नया फिल्म सिटी के उद्घाटन में जो है तो कि आज हमनी सब जा रही है और उम्मीद है को कि वो सक्सेसफुल होते तो हमनी के आशीर्वाद हमारे साथ है ना जी। अब बाकी महेंद्र सिंह धोनी जी के बहुत बहुत thank you है, गजब के दुनिया देखलथिन हमनी के, हमनी के वो खुशी देलथिन है। हम 2011 में वर्ल्ड कप में हली कॉलेज में फाइनलवा देखा ली, सांसवा रोक के हमें विश्वास हमारे दोस्त हले दोनों, आ एको विकेट गिरा हले चाहे रन छक्का चौका लगा ली ना, तो हमनी दोनों खुशी ना मनावा हले कि ना अभी रुक, अभी थम ले रहा, अंतिम तक पहुंचना है। अंतिम पहुंचलो कर बाद तो टी शर्ट खोला खोली, बेंच पटका पटकी, रात भर सब वाटर पार्क बना दिल कॉलेज के, पानी फेंका फेंकी, या खुशी देलखिन है। तो धोनी जी के बहुत बहुत धन्यवाद है और भगवान से आशा है उनका नया जीवन के शुभकामना भी दे दो। आगे आगे चल के वही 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 भगवान से प्रार्थना है कि आवे वाला जो उनका जीवन है शुभ हो, बहुत अच्छा हो, सब बढ़िया आनंद से जीवन व्यतीत करें। हाँ, साक्षी भाजी के प्रणाम है, जिया बेटी के हमनी तरफ से बहुत प्यार है, आशीर्वाद है। बिल्कुल। तो चला ठीक हो तो हनियो जरी शेयर करूँ और thank you जरूर बोलूँ। Thank you Mahi, thank you Mahendra Singh Dhoni sir. जय हो, जय मगध, जय बिहार, जय हिंद, जय बिहार, जय हिंद।